गाजीपुर बाट देखा बिरवन के माटी हो जिला आजमगढ़ हई डाली तो फाटी हो जिला आजमगढ़ हई डाली तो फाटी हो जिला आजमगढ़। डीजे अंकुश डीजे अंकुश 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 तानी के चले छाती हो तो देखते हैं जिला आजमगढ़ हई डाली जिला आजमगढ़ हई डाली तो फाटी हो जिला। डीजे अंकुश डीजे अंकुश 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 मेहनगर के लाल हवे तो पियरा जइबा मेहनगर के लाल हवे समर सिंह खाटी हो तो देखते हैं जिला आजमगढ़ हई ना जइबा